संपर्क कौन अच्छे आमे प्रभु सहित गोटे साक्षात्कार करुचे कि आमे प्रभु सहित आज साक्षात्कार करुचे कि आज आम से वाक्य को रेस्पेक्ट करुचे कि किंतु से वाक्य लिखिले जो मैं चक्षु जा देखिए कर्ण जहाँ शुणी जहाँ हृदय जहाँ तुम चिंता भी कर तुम रखी आज वाक्य को रेस्पेक्ट कर आवश्यक अच्छे आम जीवन से जदि आम वाक्य को डस्ट बोली भाविबा माने एपटे शुणिकी एपटे जब पलैब डस्ट हो केबे भी देख गोटे गोटे लोक मान देख से मंडल थे पछरे थे कथबार्ता होते जमी इच्छा सेमती होते लाइफ गुड़ाक देख लाइफ केबे जीवन में सुधरी और सुधरबनी जो जाए से माने वाक्य को रेस्पेक्ट कर जहाँ पाखे प्रभु भय अच्छी से वाक्य न पाले रही पार से प्रभु सहित यदि संपर्क स्थापन करबनी से रही पारिबनी तार विवेक ताकू खाली सदा बेले बाधा दौथो तू जा प्रार्थना कर तू जा प्रभु को उपस्थित में बसु तू जा आउ मोर गौरव हालेलुया जदि परमेश्वर नहीं कि मनुष्य को तांकर गौरव पर बनाई हालेलुया जितेबाला जेल भितर थी आउ प्रभुर दास भी आसते आम गाँव भाई मैंने आसते समस्ते आसते जो मत मत कहले सब किसी सरीगला कहले कि यही चाहिए हाँ कष्ट लगुच कष्ट लगिला कि शारीरिक भाव में गोटे पुओ मत प्रभु किंतु कन्फर्म गोटे विषय किसी समय कन्फर्म हली जानिली जे पाप दुनिया रे प्रवेश करने आगुरी प्रभु जानी किंतु ता जीवन रे प्रभु काम थिला हाँ शैतान आम जीवन रे प्लान करे मोर प्रिय माने किंतु जब शैतान जब प्लान करके आम शरीर को मारी पारे आम आत्मा को मारी पारे केवल तांकर अधिकार अच्छे जी आम बनई जे आम पठे से कौन कहन जान से कौन कहन जान स्वर भयंकर स्वर आश्चर्य स्वर को जदि आपण मैंने शुणिबे जमीन रु पाद खसी कौन कहना चाहूँ जान द्वितीय विवरण 26 लास्ट पद बोले दी पद लास्ट दी पद द्वितीय विवरण 26 वर्ष 18 पुणी सदा प्रभु आज यही अंगीकार करियछंती जे तांको प्रतिज्ञा अनुसार तुम्हें तांकर संचित धन हेबो और तांकर समस्त आज्ञा मानिबो पुणी से तुमको प्रशंसारे और नामरे और सम्मानरे आपणार सुष्ट समस्त देशीय लोक मान अपेक्षा श्रेष्ठ करिबे आ तुम्हें तांको वाक्य अनुसार सदा प्रभु तुम परमेश्वर को उद्देश्य पवित्र लोक हेबो आमेन हालेलुया प्रेज द लॉर्ड आमने ध्यान को केंद्रित करिया पढ़े पढ़े टिके बड़ पढ़े द्वितीय विवरणी 26 18 19 प्रभु प्रेम को बुझाई चेष्टा से कौन कहना से वाक्य द्वारा कथा कहना से खाली कहती नहीं मोर प्रेम से कहते से प्रेम कर
ପୁଣି ସଦାପ୍ରଭୁ ଆଜି ଏହି ଅଙ୍ଗୀକାର କରିଅଛନ୍ତି। ସଦାପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି ପୁଣି ସେ ଆଜି ଅଙ୍ଗୀକାର କରୁଛନ୍ତି, ସେ ପରମେଶ୍ୱର ସେ ନିଜେ ଅଙ୍ଗୀକାର କରୁଛନ୍ତି, ସେ ନିଜେ କହୁଛନ୍ତି, ଅଙ୍ଗୀକାର କରିକି କହୁଛନ୍ତି। କ'ଣ ବୋଲି କହୁଛନ୍ତି? ଯେ ତାହାଙ୍କ ପ୍ରତିଜ୍ଞା ଅନୁସାରେ ତାହାଙ୍କର ପ୍ରତିଜ୍ଞା ଅନୁସାରେ ତୁମେ ସେ ଯୋଉ ବାକ୍ୟ ଲେଖିଛନ୍ତି, ଶୁଣ ମୁଁ ଯାହା କହୁଛି ଶୁଣିଲା ପରେ ଟିକେ ଟିକେ ପଢିଲେ ପ୍ରଭୁ କାମ କରିବେ। ଦେଖ, ତାହାଙ୍କର ପ୍ରତିଜ୍ଞା ଅନୁସାରେ ଯୋଉ ପ୍ରତିଜ୍ଞାକୁ ସେ ଦେଇଛନ୍ତି, ଯୋଉ ବାକ୍ୟକୁ ସେ ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ ଦେଇଛନ୍ତି, ମୋର ପ୍ରିୟମାନେ, ଯୋଉ ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ସେ ଆମମାନଙ୍କୁ ଗଠନ କରିବା ପାଇଁ ଚାହାନ୍ତି, ଆମମାନଙ୍କ ଜୀବନକୁ ସେ ଗଠନ କରିବା ପାଇଁ ଚାହାନ୍ତି, ଆମଙ୍କର ଭବିଷ୍ୟତକୁ ସେ ଗଠନ କରିବା ପାଇଁ ଚାହାନ୍ତି। ସେ ଆଜି ଅଙ୍ଗୀକାର କରିକି କହୁଛନ୍ତି, ତାଙ୍କର ପ୍ରତିଜ୍ଞାକୁ ସେ ଆମମାନଙ୍କୁ ଦେବା ପାଇଁ ଚାହାନ୍ତି। मेरे परमेश्वर के लोग, ये तो मैं समझाना चाहता हूँ। परमेश्वर बोलता है कि ये तो मैं समझाना चाहता हूँ, समझ ले मेरे बेटे, मेरे बेटी, मेरे परमेश्वर के लोग। यही कथा बुझाइया पे चाहूँगी, बुझाइया पे चेष्टा करे। आज परमेश्वर अंगीकार करके से कहउचंती तांकर कोन प्रतिज्ञा को ତୁମେ ତାହାଙ୍କର ସଞ୍ଚିତ ଧନ ହେବ। अर्थ तुमे ताहांकर संचित धन हो, तांकर प्रतिज्ञा अनुसार, तांकर वाक्य अनुसार तुमे तांकर संचित धन हो। मोर प्रिय मान, कारण से प्रेम करिया परमेश्वर, से आमान को प्रेम करिया परमेश्वर, से आमान को दया करिया परमेश्वर, कारण तांकर नेचर होउची से प्रेम कर, तांकर गुण होउची से प्रेम करिवे, से तांकर माने तांकर अनुग्रह जे से दया करिवे, एटा तांकर नेचर। परमेश्वर मंदिर के परीक्षा करते किंतु आज आम प्रभु को राज्य को केमती प्रवेश करवा, आज आम जानवर आवश्यक अच्छी। गोटे वाक्य पढ़ी कौन आम पाखे अधिक माने समय हो गला, गोटे विषय पढ़ी समाप्त कर ईश्वर ए सुजोग धन्यवाद दूसरी, रंजित भाई धन्यवाद दूसरी, कारण प्रभु गोटे उत्तम दास को आपण मुझे ना सत कि प्रभु गोटे प्रभु दास को विश्वस्त दास को प्रभु जो जी की परिश्रम करवा लोक, जी की प्रभु को पाखे माने प्रार्थना करवा, जी की प्रभु को प्रेम करवा लोक, आज प्रभु को प्रेम कर आवश्यक अच्छी। मोर प्रिय मान, प्रेम को बुझार आवश्यक अच्छी। से कहते तू मोर संचित धन, से प्रतिज्ञा करके कहते, से आज अंगीकार करके कहते, से आज कहते देख देख रूप तू मोर मो बहु मूल्य बुझी जा, देख मु तोर परमेश्वर वो ताहांकर समस्त आज्ञा मानिब। से कहते आज से अंगीकार करके कहते प्रतिज्ञा अनुसार तुम्हें मोर संचित धन हो और मोर आज्ञा को मोर कथा को तुम्हें शुणव, मो वाक्य को तुम्हें रेस्पेक्ट देव। मोर प्रिय माने ताहले कौन हम? पुणी से तुमको प्रशंसा रे वो नाम रे वो सम्मान रे आपणार सृष्ट समस्त देशीय लोकमानंक अपेक्षा श्रेष्ठ करिवे। ईश्वर ताकर प्रतिज्ञा होची सेडा, से आमन को गुलामी करिया पई डाकी ना। सेति पई जते बेले मिस्र रु लोक माने आसुथिले केनान देश को, जो माने दासत्वर बंधन थिले सेमान को प्रभु रास्ता रे मारी देले। मोर सेमान को पाखरे सत्यता नथिला, दासत्वर बंधन थिले, भेटी खटुथिले, से गुलामी भाव। सेति पई प्रभु सेति पई सेमान केनान देश रे प्रवेश करि पारिबानी बोली रास्ता रे प्रभु सेमान को मार दे। प्रभु को प्लान और मनुष्य प्लान
ଆକାଶ ଓ ପୃଥିବୀ ଯେତିକି ଉଚ୍ଚ ତାଠୁ ବେଶୀ ଉଚ୍ଚ ବାକ୍ୟରେ ଲେଖା ହେଇଛି। ସେଥିପାଇଁ ତାଙ୍କ ପ୍ଲାନ୍କୁ ବୁଝିବାର ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ପ୍ରଥମ କରନ୍ଥୀୟ 1:25 ଯଦି ଆମେ ଦେଖିବା, ଏଠି ଗୋଟେ ବିଷୟ ଲେଖା ହେଇଛି କି ସେଠି ଲେଖା ହେଇଛି ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଦୁଃଖ ବିଷୟ ମନୁଷ୍ୟ ପାଇଁ ଉତ୍ତମ ବୋଲି ଲେଖା ହେଇଛି। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। କିନ୍ତୁ ମୋର ପ୍ରିୟମାନେ, ସେ ଆଜି ଅଙ୍ଗୀକାର କରିକି କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତୁ ମୋର ସଞ୍ଚିତ ଧନ, ମୋର ବାକ୍ୟକୁ ମାନିବୁ, ତାହେଲେ ମୁଁ ତୋତେ ପ୍ରଶଂସାରେ, ଗୌରବରେ, ସମ୍ଭ୍ରମରେ ମୁଁ ତୋତେ ବର୍ଦ୍ଧିଷ୍ଣୁ କରିବି, ଦେଶର ସମସ୍ତଙ୍କ ଠାରୁ ତୋତେ ବଢ଼େଇବି। ଆଜି ତାଙ୍କର ବାକ୍ୟ ସତ୍ୟ, ଜୀବନ୍ତ, ଆଉ ଯେଉଁମାନେ ସେ ବାକ୍ୟକୁ ପ୍ରେମ କରିବେ ସେମାନଙ୍କୁ ବଢ଼େଇବା ପଡ଼ିବ। କାରଣ ଯେଉଁମାନେ ସେ ବାକ୍ୟକୁ ପ୍ରେମ କରିବେ ସେ ସେମାନଙ୍କୁ ବଢ଼େଇବେ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। କିନ୍ତୁ ଆଜି ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟରେ ପ୍ରବେଶ କରିବା ପାଇଁ ହେଲେ ଆମକୁ ବଳପୂର୍ବକ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ। ବାକ୍ୟ ଯଦି ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଆମେ ବଳପୂର୍ବକ ଆମେ ଯଦି ପରିଶ୍ରମ କରିବାନି, ବାକ୍ୟରେ ଲେଖା ହେଇଛି ଯେଉଁମାନେ ମାନେ ଶିଥିଳ ହସ୍ତରେ କର୍ମ କରନ୍ତି ସେମାନେ ଦରିଦ୍ର ହେବେ। ଆଜି ଯଦି ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖକୁ ଆମେ ଯିବା ପାଇଁ ମନ, ପ୍ରାଣ, ଆତ୍ମା ଯଦି ଦଉନେ, ତାହେଲେ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ରାଜ୍ୟରେ ଆମେ ପ୍ରବେଶ କରିପାରିବା। ସେ ଆଶୀର୍ବାଦ ଆମ ପାଇଁ ରଖିଛନ୍ତି, ମାନେ ବଡ଼ ହେବା ପାଇଁ, ଆମମାନଙ୍କୁ ଉଚ୍ଚକୁ ଉଠେଇବା ପାଇଁ, ତାହେଲେ ଆମମାନଙ୍କୁ ତାଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ବୁଝିବା ପାଇଁ। ଗୋଟେ ବାକ୍ୟ ପଢ଼ନ୍ତୁ ସରି, ମାଥ୍ୟୁ 11:12। ଆଉ ବାପ୍ତିଜକ ଯୋହନଙ୍କ ସମୟଠାରୁ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସ୍ୱର୍ଗରାଜ୍ୟ ବଳରେ ଆଉ ବାପ୍ତିଜକ ଯୋହନଙ୍କ ସମୟଠାରୁ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସ୍ୱର୍ଗରାଜ୍ୟ ବଳରେ ଆକ୍ରାନ୍ତ ହେଉଅଛି। ଶୁଣେ, ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବାପ୍ତିଜକ ଯୋହନ ଠାରୁ ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟରେ ବଳପୂର୍ବକ ପ୍ରବେଶ କରିବା ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ତାପରେ କଣ ଲେଖା? ପୁଣି ବଳରେ ଆକ୍ରମଣକାରୀମାନେ ପରାକ୍ରମରେ ତାହା ଅଧିକାର କରୁଅଛନ୍ତି। ଯୋଉମାନେ ବଳରେ ଆକ୍ରମଣ କରିବେ, ଆଜି ବଳର ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ପ୍ରଭୁ କଣ ବୋଲି କହିଲେ? ସମସ୍ତ ମନ, ସମସ୍ତ ପ୍ରାଣ, ସମସ୍ତ ଶକ୍ତି ଦ୍ୱାରା ପ୍ରଭୁ ଆପଣ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ପ୍ରେମ କରନ୍ତି। ତାପରେ ସେକେଣ୍ଡରେ ସେ କଣ କହିଲେ? ନିଜ ପ୍ରତିବାସୀକୁ ପ୍ରେମ କରନ୍ତି। ବାକ୍ୟରେ ଲେଖା ହେଇଛି ମୋ ଭାଇକୁ ବି ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତି। ବିଶ୍ୱାସ ଅଲଗା ଓ ପ୍ରେମ ଅଲଗା। କିନ୍ତୁ ଆଜି ସେ ବିଷୟକୁ ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। ପ୍ରେମର ଅର୍ଥ କ'ଣ? ପ୍ରଭୁଙ୍କୁ ପ୍ରେମ କରିବାର ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ଜଣକୁ ଯଦି ଆମେ ପ୍ରେମ କରୁଛେ, ଯଦି ମୁଁ ରଞ୍ଜିତ ଭାଇକୁ ମୁଁ ପ୍ରେମ କରୁଛି, ତାହେଲେ ମୁଁ ତାଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବି। ଯଦି ମୁଁ ପ୍ରେମ କରୁନି, ତାହେଲେ ମୁଁ କେବେ ଆଣ୍ଠେଇବି? ତାହେଲେ ପ୍ରେମର ଅର୍ଥ ବୁଝିପାରୁଛ ତ? ଅର୍ଥ ଯଦି ଆମେ ଜଣକୁ ସ୍ନେହ କରୁଛେ, ଦେଖ ଏବେ ମୁଁ ଗୋଟେ କଥା କହୁଛି, ଦିଶା ଯୋଉଠି ବି ଥାଉ, ଯେମିତି ଅବସ୍ଥା ଥାଉ, ସେ ଯେତେବେଳେ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ ସେ ମାନେ ବ୍ଲେସିର ନାଁ ନେବାଟା ନେବ, କାରଣ ତାର ଝିଅ ସେ ନଉଛି ନାଇଁ। କାରଣ ତାର ଝିଅ ସେ। ଏବେ ଯେତେବେଳେ ବି ମନେକର ଯଦି ମା ପ୍ରାର୍ଥନା କରିବ, ସେତେବେଳେ ତମ 3 ଜଣଙ୍କର ନାଁ ଆଉ ତା ସହିତ ଗ୍ଲେସିର ନାଁ ଆଡ୍ ନ କଲେ ସେ ରହିପାରିବ। ବୁଝିପାରିଲ ତ? ଏଇଟା ପ୍ରେମକୁ ବୁଝଉଛି। ଯଦି ଜଣକୁ ଆମେ ପ୍ରେମ କରିବା, ତାହେଲେ ଆମେ ତାଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରେୟାର କରିବା, ତାଙ୍କ ପାଇଁ ଦୟାକୁ ମାଗିବା। କିନ୍ତୁ ଏଇଠି କଣ ବୋଲି ଲେଖା ହେଇଛି କି ଯେଉଁମାନେ ବଳରେ ଆକ୍ରମଣ କରିବେ ସେମାନେ ପରାକ୍ରମରେ ଅଧିକାର। ଆଜି ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟ ଯିବା ପାଇଁ ବଳ ଅଭିଷେକ ଦରକାର ଆମମାନଙ୍କ ଲାଇଫରେ। ଆମେ ଯଦି ଦୁର୍ବଳ ଭାବରେ ଯିବା, ଦୁର୍ବଳ ମାନେ କେମିତି? ଶୀତଳ ହସ୍ତରେ ଯଦି ଆମେ ପ୍ରେୟାରରେ ଯିବା ନାହିଁ, ତାହେଲେ ଆମେ ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟକୁ ଯିବା ବହୁତ ଅର୍ଥ। ସ୍ୱର୍ଗ ଯେତେବେଳେ ଆମ ପାଇଁ ଖୋଲେ ନାହିଁ କି ଆମେ ବଳ ସହିତ ଯିବା ବୋଲେ, ସ୍ୱର୍ଗ ଯେତେବେଳେ ଆମଙ୍କ ପାଇଁ ଖୋଲେ, ସେତେବେଳେ ଆଶୀର୍ବାଦ ଗୁଡାକ ଆମଙ୍କ ଲାଇଫରେ ଆସିବ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ସେଇ କଥା ପ୍ରଭୁ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି କି ବାକ୍ୟରେ ବହୁତ ଜାଗାରେ ଲେଖା ହେଇଛି ତୁମେ ଆତ୍ମାରେ ଉତ୍ତପ୍ତ ହୁଅ। ବାକ୍ୟରେ ବହୁତ ଜାଗାରେ ଲେଖା ହେଇଛି କି
तुम्हें उष्म नहीं कि शीतल नहीं मुझे उद्गार करी प्रभु कहते किंतु आज आम को जानवर आवश्यक अच्छी कि तुम्हें बल आक्रमणकारी मान से पराक्रम अधिकार कर मोर प्रिय मैंने आज आम संपूर्ण बल सहित प्रभु को आम धन्यवाद देवार आवश्यक अच्छे आम केमती आक्रमण करवा आमर आटिट्यूड्स को प्रभु देखा परमेश्वर आमर समस्त विषय से देखा परमेश्वर से वाक्य लिखाई तुम्हें गीत श्रोत आध्यात्मिक संकीर्तन द्वारा परस्पर को तुम्हें उत्साह दियो वाक्य लिखा जाए से मोर प्रिय माने आज जदि आम स्वर्ग राज्य जदि आम तृषित हबानी वाक्य को आम प्रेम करवानी ताहले आम केबे से आशीर्वाद गुड़ा पाइबानी कौन से आशीर्वाद जदि आम पाइबा चाहूचे ताहले आम जीवन में आम स्ट्रंग से चाहती प्रतिज्ञा केते आम जीवन में पूरा हम जिते आम से वाक्य को निजर कर खाली झील सहित प्रभु प्रतिज्ञा कले ना कि तुम्हें बलवान हो तुम्हें साहसिक हो प्रभु कौन कहते तुम बलवान हो प्रभु कहते तुम्हें बलवान हो तुम्हें साहसिक हो त्रासयुक्त हुओनी निराश हो ना हताश हो ना आज से कथा कह आम निज समर्थ अल्प समय टिके समर्थ आज प्रभु को कहला कि प्रभु तुम प्रतिज्ञा कर